नमस्कार भाई लोग, भोजपुरी में आप सबके स्वागत बानी। हम ई वीडियो में बताए भोजपुरी के एगो बहुत ही हॉट आर्टिस्ट एक्ट्रेस त्रिशिकार मधु के बारे में। हम बताए भाई लोग कि त्रिशिकार मधु के एगो बहुत ही हॉट वीडियो वायरल हो रहा बड़ा, जौना वीडियो के कारण आज पूरा सोशल मीडिया नेटवर्क पर छा गया बड़ा त्रिशिकार मधु। हम बताए भाई लोग कि त्रिशिकार मधु आज भोजपुरी के बदनाम करे वाला काम कर दिले बड़ा, और त्रिशिकार मधु लाइव आके रोन धोन करता रहा भाई लोग। हम बताए कि वो ज़्यादा आज भोजपुरी के गंदा करे के फेर में, ज़्यादा पैसा कमाए के फेर में वो भोजपुरी के बदनाम करल चाह रहल बड़ा। तो रउआ सब वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और जागरूक करी भाई लोग। हम बताए कि त्रिशिकार मधु के भोजपुरी भाषा से निकाल के फेंक देवे के चाही, काहे कि जे लड़की बा जे भोजपुरी इंडस्ट्री के एकदम गंदा कर रहल बड़ा, और ये भोजपुरी इंडस्ट्री में जितना भी अच्छा काम हो रहा बड़ा ओकरा के बदनामी के नाम लेके आ रहा बड़ा। इसलिए भाई लोग, अगर रउआ सब भोजपुरी भाषा के पसंद करतानी तो वीडियो के ज़्यादा शेयर करी और वीडियो के लाइक कमेंट शेयर जरूर करी दोस्त लोग।